तो संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 6। ये का बोलत हे, निम्न सारणी, निम्न सारणी, ये सारणी, ठीक है, एक विद्यालय की वार्षिक परीक्षा में छात्रों के औसत प्राप्तांकों को दर्शाती है, आंकड़ों को दंड आरेख द्वारा प्रदर्शित कीजिए। ठीक है, प्रश्न का बोलत हे, ये सारणी हा एक विद्यालय के जो पढ़इया लइका हवय, ठीक है, उनकर औसत प्राप्तांक ला दर्शाथे। ठीक है, अउ येला हमन ला दंड आरेख के रूप म प्रदर्शित करना है। ठीक, जैसे दे हवय, विषय दे हवय एती बर, अउ छात्रों के औसत प्राप्तांक दे का म, प्रतिशत म। ठीक है, तो अंग्रेजी म 55 प्रतिशत, गणित म 60 प्रतिशत, मतलब अंग्रेजी म सब छात्र मन मिल के लगभग लगभग 55 प्रतिशत ला हे, गणित म 7 प्रतिशत ला हे, विज्ञान म 65 प्रतिशत ला हे, अउ सामाजिक विज्ञान म 90 प्रतिशत, अउ हिंदी म 70 प्रतिशत। ठीक है, ये सब छात्र मन के काय, औसत प्राप्तांक। ठीक है, तो ये जो सारणी हवय, एला हमन ला दंड आरेख के रूप म प्रदर्शित करना हवय। तो संगवारी हो, यदि आप मन ला दंड आरेख काला बोलथे नइ जानव, ओकर प्रकार का होथे नइ जानव, ओला कैसे दर्शाथे, ये सब आप मन ला पता नइ हे, त ओकर ऊपर मैं वीडियो बनाए हव, वो वीडियो के लिंक ला ऊपर आई बॉटम म डालत हव। यदि आप मन वो वीडियो ला देखहू, तो ये प्रश्न ला आप मन खुद से ही हल कर सकत हव। ओमा दंड आरेख का होथे पता चलही, कैसे दर्शाथन ओला पता चलही, ओकर प्रकार के पता चलही, ओकर परिभाषा पता चलही, अउ उहू मन ला कैसे दर्शाथन, ये सब आप मन ला वो वीडियो म पता चल जही। ठीक है, तो संगवारी हो, ये प्रश्न ला करना है हमन ला हल। ठीक है, तो आप मन तो देखत हो जगह मोर मेर नइ हे, तो मजबूरन ये ला मोला मिटाए बर पड़ही। तो आप मन का करव, ये प्रश्न ला लिख लव अउ ये सारणी ला भी बना लव। ठीक है, ओकर बाद ये सारणी ला हमन हा दंड आरेख के रूप म प्रदर्शित करबो, दर्शाबो। ठीक है, मैं आप मन ला दू तरीका से ये सारणी ला दंड आरेख म प्रदर्शित करके दिखाहूं। तो ठीक है संगवारी हो, आप मन एला लिख लव। तो संगवारी हो, का करे हूं मैं हा, ये सारणी ला दूसरा तरीका से लिखे हूं। काबर, जगह भी होना चाहिए हमन ला दंड आरेख के निर्माण करे बर। ठीक है, तो प्रश्न के करत हन हमन हल, एकर सेती एमेर लिख देथन हल। ठीक है, अब चलो दंड आरेख बनाथन, तो ओकर बर आप मन ला कुछ ये प्रकार से रेखा खींचना है और ये वाला जो बिंदु हवे ला शून्य से दर्शाना है। ठीक है, अब एती बर ना मैं काला लिख देता हूँ, छात्रों का औसत प्राप्तांक प्रतिशत में। ठीक है, तो मैं लिख देता हूँ छात्रों का औसत प्राप्तांक प्रतिशत में। ठीक है, येला आप मन ऐसे कर दो अउ ये तरीका से एला देखा दो कि छात्रों का औसत प्राप्तांक ला हमन ऊपर की ओर दर्शावत हन। ठीक है, तो येला मान लेथन 10। ठीक है, जगह नहीं है, ए पार लिख देता हूँ। ठीक है संगवारी हो, समझ जा, ये 10 है। ठीक है, ओकर बाद एला मान लो 20, येला मान लो 30, येला मान लो 40, येला मान लो 50, एला मान लेथन 60, एला मान लेथन 70, एला मान लेथन 80, एला मान लेथन 90। ठीक है, तो ये का है, ये सब प्रतिशत है। ठीक है, अब ये मेर हमन लिख देथन विषय। ठीक है, विषय, विषय लिख के ला एती। ठीक है, विषय ला एती दर्शाबो अउ जो छात्र मन के औसत प्राप्तांक है ओला एती बर दर्शाएं। ठीक है, तो 10 प्रतिशत, 20 प्रतिशत ऐसे करके एला पूरा लिखे हो 90 तक। ठीक, अब हमन ला विषय दर्शाना है। ठीक है, तो येला मान लेथन काय हा, अंग्रेजी। अब येला मान लेथन गणित, येला मान लेथन विज्ञान। ठीक, येला मान लेथन सामाजिक विज्ञान, सामाजिक विज्ञान, ठीक है, अउ येला मान लेथन हिंदी, ठीक है। तो का करेन, विषय ला नीचे दर्शा देन अउ जो औसत प्राप्तांक हवय ओला एती बर दर्शाएन, ठीक है। तो अंग्रेजी विषय म छात्र मन के औसत प्राप्तांक कतका हे? 55, ठीक है। तो ये 50 अउ 60 के बीच म आही 55, ठीक है। तो ये वाला आप मन इसे थोड़ा रेखा खींच के आगे बढ़ा लहा, कोशिश करहू शीश से खींचे के, काबर शीश से खींचहू तो वो स्पष्ट रूप से नहीं दिखाए, है ना। अउ ये जो आप मन दंड बनाहू, येला आप मन ला इसे स्पष्ट रूप म दिखाना है, ठीक है। तो ये हमर अंग्रेजी विषय के प्राप्तांक हरे, औसत प्राप्तांक हरे लइका मन के 55%, ठीक है। अब आथन गणित म, कतका है? 60, तो 60 ला थोड़ा से इसे बढ़ा दो, ठीक। अब गणित विषय म 60% है औसत प्राप्तांक लइका मन के, है ना। अब एला आप मन ला इसे दर्शा देना है, ठीक है। ये जो बनत है एला दंड बोलथन हमन, आयताकार दंड, ठीक। अब 65% है काकर प्राप्तांक के? विज्ञान, तो 60 अउ 70 के बीच म आही 65, एला आप मन इसे आगे बढ़ाओ, ठीक। विज्ञान हरे 65, तो ये मेरा इसे दंड के निर्माण कर दो कुछ ये प्रकार से, ठीक है। अउ सामाजिक विज्ञान के कतका है? 90, तो 90 वाला लकीर ला एती बर लेके जाओ। सामाजिक विज्ञान ये हरे, ठीक, ये 90 तक गिच, ओकर बाद एला आप मन इसे दर्शा सकत हव, ठीक। अब हिंदी, हिंदी कतका है? 70, तो 70 ला भी आप मन इसे बढ़ा दो अउ ये हिंदी के दंड आरेख आप मन इसे खींच दो, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से ये दंड आरेख के निर्माण हो गे, ठीक है। तो एकर से फायदा का है? हमन केवल देख के बता सकत हन कि कौन से विषय म लइका मन के औसत प्राप्तांक ज्यादा है, ठीक है। ये सबले ऊंचे गे है, मतलब सामाजिक विज्ञान म सबले ज्यादा औसत प्राप्तांक है। सबले कम कौन म है? तो सबले छोटे ये हवय, मतलब 55% अंग्रेजी विषय म सबले कम प्राप्तांक हवय लइका मन के औसत प्राप्तांक प्रतिशत म, ठीक है। तो ये जो हवय, ये सारणी के अनुसार ये दंड आरेख के निर्माण होगे, ठीक है। अब ये दंड आरेख ला का बोलथे? ये दंड आरेख के नाम हवय ऊर्ध्वाधर दंड आरेख, ठीक है। अंग्रेजी में एला बोलथे वर्टिकल बार ग्राफ, ठीक है, या फिर समझे बर बोल सकत हव खड़ी, ठीक। वर्टिकल बार ग्राफ काबर बोलथे एला, ऊर्ध्वाधर दंड आरेख? काबर कि ये जो दंड बनाए हव मैं हा, ये मन हा ऊर्ध्वाधर हवय, खड़ी हवय, ये ऐसे हवय ना, एकर सेती हमन एला बोलथन ऊर्ध्वाधर दंड आरेख, ठीक। अउ एकर फायदा वही हवय कि आप मन बहुत ही कम समय म देख के आप मन बता सकत हव कौन विषय म सबसे ज्यादा प्राप्तांक हे, कौन विषय म सबसे कम हवय। ये ह फायदा होथे हमन ला दंड आरेख बनाए के, बार ग्राफ बनाए के। तो चलो संगवारी हो, अब येला दूसरा तरीका से बना के दिखात हव। तो दूसरा तरीका से बनाथन हमन हा, तो फिर से आप मन ला ये प्रकार से इसे रेखा खींचे बर पड़ही, ठीक है। ये तरीका करथन, औसत प्राप्तांक ला एती बर ले लेथन, ठीक है। तो एमे लिख देथन औसत प्राप्तांक प्रतिशत में, ठीक है, ये मेर शून्य लगा दहा, है ना। तो का का हवय, एला मान लेथन 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, ये 90, ठीक है। ये औसत प्राप्तांक ला दर्शा देन, ठीक है। छात्र मन के औसत प्राप्तांक ला नीचे दर्शा देन। अब काला दर्शाबो? विषय ला, ठीक है। तो विषय ला ये प्रकार से मैं लिख देता हूँ, विषय, ठीक है, विषय ला एती बर दर्शात हन, ठीक है, विषय ला। तो कौन कौन से विषय हवय? अंग्रेजी हवय, है ना, तो एला मान लेथन अंग्रेजी, ठीक। अउ का है? गणित है, तो येला मान लेथन गणित। अउ का है? विज्ञान है, तो एमे लिख देथन विज्ञान, ठीक। अउ का है? सामाजिक विज्ञान, तो एमे लिख देथन सामाजिक विज्ञान, ठीक है। अउ का है? हिंदी, तो एमे लिख देथन हिंदी, ठीक। अब गणित म 55% हवय औसत प्राप्तांक लइका मन के, नहीं, अंग्रेजी म, ठीक है। तो अंग्रेजी विषय म 55% है, तो 50 अउ 60 के बीच म ए मेर का ही? 55। तो एला आप मन थोड़ा इसे बढ़ा लव, ठीक है। अब अंग्रेजी विषय के प्राप्तांक हवय औसत 55, तो ये 55 तक गए, अउ एला आप मन इसे दंड के रूप में इसे दर्शा सकत हो, ठीक है। अब आथन गणित म, गणित के कतका हवय? 60% है लइका मन के औसत प्राप्तांक, तो 60 ला इसे बढ़ाव, ठीक। अब गणित विषय ला वो 60 तक आप मन ला इसे दंड बनाना है, ठीक है। अब इसे ला दर्शा दो कि दंड है, है ना। अब विज्ञान, विज्ञान में कतका है? 65, तो 60 अउ 70 के बीच में का ही? 65, तो एला आप मन इसे बढ़ा दो। अब विज्ञान ला आप मन ला ये 65 तक के इसे ले, तो विज्ञान विषय के इसे हमन दंड आरेख बनाएन, ठीक है। ओकर बाद एला आप मन ह इसे दर्शा दहा, ठीक। अब आथन सामाजिक विज्ञान, सामाजिक विज्ञान में कतका है औसत प्राप्तांक? 90%, तो 90 ले आप मन ला इसे खड़ी लकीर खींच देना है, ठीक है। और ये सामाजिक विज्ञान के दंड ला कहाँ तक के लेगहा आप मन हा? 90% तक, ठीक है। ओकर बाद एला आप मन इसे दर्शा देहू ये प्रकार से, ठीक। अब हिंदी, हिंदी में कतका है? 70, तो 70 कति है? ये मेर, ठीक है। तो ये हिंदी ला आप मन इसे 70 तक लेगव अउ एला ऐसे दर्शा सकत हो। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो ग्राफ ला हमन दूसरा तरीका से बनाए, ठीक है। और ये ग्राफ के नाम हवय क्षैतिज दंड आरेख, ठीक है। अंग्रेजी में बोलथे एला हॉरिजॉन्टल बार ग्राफ, ठीक है। समझे बर लिख सकत हो एला आड़ही, ठीक है। अब एला आड़ही काबर बोलिस, काबर देखव, ये तरीका से सब दंड ह हवय आड़ही, उही ल बोल देथे हिंदी म क्षैतिज अउ अंग्रेजी में बोल देथे हॉरिजॉन्टल, ठीक है। तो संगवारी हो, ये जो हमन ला प्रश्न दे रहिस हे, एकर हल ला मैं आप मन ला दू तरीका से करके देखाए हूँ। आप मन ला जो भी आसान लगत हे या फिर आप मन के कॉपी के साइज के अनुसार से आप मन हा ये दोनों हल में से कोई भी हल ला लिख सकत हो। काबर प्रश्न ये नहीं बोले कि क्षैतिज दंड आरेख बनाना है कि ऊर्ध्वाधर दंड आरेख बनाना है, ठीक है। एकर सेती मैं दोनों ला बना के दिखाए हूँ। आप मन ला जो समझ आत हे, अच्छा लगत हे जो हा, वोला आप मन हा बना सकत हो, लेकिन समझ दोनों ला लव आप मन, ठीक। तो संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए में आप मन हा मोर सहयोग करव। अउ खास कर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय, न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके हिसाब, आपके अनुसार अउ आपके सहयोग से अउ मोर ये वीडियो के सहयोग से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर ये वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हो, तो आपसे भी एक निवेदन है, हमर छत्तीसगढ़ म ऐसे हजारों लाखों लइका है जेकर माता पिता मन कम पढ़े लिखे हवय, ठीक है, तो आपके पास एक मौका है कि आप अपने भाषा मा अपने घर मा बैठ के अपन लइका के संग अउ मोर साथ मिल के ये छत्तीसगढ़ी मा जो मैं गणित पढ़ात हव, एला आप मन पढ़ सकत हव। साथ ही मा खुद शिक्षित हो के अपन लइका ला भी शिक्षित बना सकत हव। ये तरीका से जो हमर आने वाला छत्तीसगढ़ के भविष्य हवय, वो मन ह शिक्षित रही। अउ एमा संकोच के कोई बात नहीं है, आप मन के जब मन तब पढ़ सकत हव, सीखे के कोई उम्र नहीं होवय। तो संगवारी हो, यदि जो आप मन ला पढ़ाए वो आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दव अउ घंटी ला बजाए बर झन भुलाओ। एकर से आप मन ला ये फायदा है, जब भी मैं हा आप मन बर वीडियो ये चैनल में डालहूँ तो नोटिफिकेशन आप मन तक तुरंत पहुंच जाही अउ सबसे पहली आप मन वो वीडियो ला देख सकत हव। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।